मत्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव परमेश नमोऽस्तु ते। यस्य स्मृत्या च नमोक्त्या तपः पूजक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतम्। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं महेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व। जय जय शम्भो श्रीमहादेव शम्भो। अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं